ए बाबू, आई आ गइल हो फिर से रउआ लोगन के गरीब छोट भाई एगो और नया गाना के गुड न्यूज देवे के खातिर आप सबके पास फिर से आ गइल बा एगो और वीडियो लेके। तारउआ लोगन के हम बता दें कि भोजपुरी में अभी तकले जितना भी गाना देहले बाटे भोजपुरी के सुपरस्टार नीलकमल सिंह, मतलब कि इनकरे गाना पे 100 मिलियन व्यूज क्रॉस ना भइल बा। लेकिन कुछ महीना पहले ही एगो गाना आयल है जवन की गाना अच्छा खासा रहे और जेह पर 50 मिलियन व्यूज के रिकॉर्ड टूटी गइल बा। त रउआ लोगन के खातिर फिर से आ रहल बाटे एगो और नया गाना के ब्लास्ट करे के खातिर, और वही गानवा के अपडेट है आपके गरीब छोट भाई देवे के खातिर आयल बा। कुछ घंटे पहले यानी कि 3 से 4 घंटे पहले ई गानवा के पोस्टरवा रिलीज कइल गइल है। रउआ लोगन सबसे पहले पोस्टरवा स्क्रीनिया पे देख ली जा। बजाओ डीजे डांस करें, यह गानवा के टाइटल बा। और यह वीडियो में रक्षा गुप्ता नीलकमल सिंह के साथे डांस यानी कि वीडियो में फाइट करत नजर आवे वाला बानी। ई गानवा के लिखले बाटे आशुतोष तिवारी जी, और गानवा में म्यूजिक डायरेक्टर के तौर पे जेकर नाम है ADR आनंद जी। ई वीडियो के डायरेक्ट कैले बानी सुमित कुमार जी। तो बाबू हो, है वीडियो हमार पसंद आ गई तो लाइक ठोक दा। चैनलवा पे नए बाटा रउआ लोगन तो भैया सब्सक्राइब जरूर कर लिया जा, और अपने दोस्त की भी वीडियो के भेज दिया ताकि वहू के पता चल जाए कि नया गाना भोजपुरी इंडस्ट्री में आ रहा बा एगो और इतिहास खड़ा करे के खातिर।